राम राम भाई सारयां नै, और सब ठीक ठाक होंगे। परमात्मा सबनै ठीक ठाक राखै। ठंड हद तै ज़्यादा हो रही थी सुबह के टाइम, और सुबह जब छत पर गई ना, तो चार एक्सरसाइज करके और थोड़ी छोटी सी क्लिप बना के वीडियो की और अपना मैं वापस आ गई। तो भाई मैं यही बात कह रही थी कि इतना जाडा हो रहा है, गाजर पाक क्यूकर काटूंगी, मैं काटण की सोच रही हूँ और बेरा ना के होगा मका आज, और धुंध में मतलब जाड़ा ही मरना पड़ेगा। तो भाई सबसे पहले तो नहाना था और मका ले मैं नहा के वापस आके देखूंगी, परमात्मा चाहे तो ठंड हो जाए, वो हो जाएगा, धूप निकल आवेगी। पर वाहे बात आस भी ना थी कि धूप निकल आवेगी। फिर हमने गाजर कद्दूकस करण बैठ गई बेटी, और भाई मैं नहा के फिर छत पे आ गई और चूल्हा रख लिया। चूल्हा भाई टूट गया कती बीच, मतलब ठाया ना, अजीब तरीके तै उठ गया। वो वीडियो भेजी थी, छोटी क्लिप में दिखा रख्या है। तो भाई मैं इतनी हैरान परेशान, मका हे भगवान यो के हो गया। मतलब है ना, मन्नै हांसी भी आई और दुख भी होया। हांसी न्यू आई, पूरा चूल्हा ठाऊँ थी, वो आधा उठ गया। तो भाई यो पूरा चूल्हा फिर यहाँ पर जचा के और फिर मन्नै थोड़ी उस पर राख डाली, जित टूट रहा था, मका ज़्यादा असर ना होगा, कदे कढ़ाई भी नीचे जा, डर भी रही थी। फिर मन्नै जचा लिया अपना, फिर रोटी बनानी रह रही थी भाई, गैस ख़त्म हो गई थी। तो भाई फिर छत पर आके और आटा गूँथ ल्याई थी बेटी। और मेरा जो यो जूड़ा न्यू दिखा ना, घणा ऊंचा जूड़ा, इतने लंबे बाल कोनी, यो मैं टोपा पहन रही थी, ऊपर का स्टोल ओढ़ रही हूँ ना, तो अजीब लागे है। तो भाई आग बालनी भी बहुत मुश्किल हो जा है, पर एक बार आग बल जा फिर आ जा है जी सा। तो छोटी छोटी लाकड़ी लगभग ख़त्म हो रही हैं और धुआं इतना ज़्यादा महन आवे था, हवा चाल रही थी, पर घाम लिकड़या, परमात्मा की या दया होगी बहुत बड़ी। और मैं बहुत खुश हो रही थी, मका इब है ना, पहले तो मैं हो रही थी दुखी सुबह तो, मका हे राम धुंध में तो जाड़ा ही मरूंगी, शॉल ओढ़ रही थी। और फिर बेटी ने कह रही थी, "बेटा रोटी खा लो, टाइम ना लगाओ, मन्नै गाजर पाक भी काढ़ना, मन्नै अपना काम करना है।" तो भाई एक बै छो उठा था, एक बै राजी हों थी, वो बेटी भी हांसी करण लागी, "मम्मी आपके के हो रहा है?" मका हे तगाजा कर लो, बंदर आण का टाइम हो लेगा। फिर मेरे भी न्यू थी भाई अपना शुरुआत करूँ काम की। तो भाई रोटी बना के खवा दी बेटियां तईं, और अपना भाई कुत्त्यां तईं तो सुबह डाल दी थी, सुबह बन गई थी, पर फिर गैस ख़त्म होए पीछे मका ले चूल्हा चालू कर लिया था, चूल्हे पे बना लूँ। और भाई फिर दूध उबलना रख दिया था, 5 किलो दूध और 2.5 किलो गाजर कद्दूकस होगी थी। और भाई ये खेत में तै ल्याई ओड़ गाजर थी, बहुत स्वादिष्ट गाजर पाक तैयार होया था। एक बार बनाया था पहले, एक बार क्यों दो तीन बार बना लिया परमात्मा की दया तै। और ये देखो आल चाहिए थे, आल देखो कितनी लंबी जा रही है इसमें। ये टोकरी में रख रखे हैं, स्टील की टोकरी ल्याई थी मैं, यो स्टैंड। तो भाई देख लो, और अमरूद देखो भाई पत्त्यां समेत लेकर आ रहे थे मेरे हस्बैंड। तो भाई अमरूद बहुत स्वादिष्ट थे। मका ले मैं दिखाण तो आई थी आल, फिर यो पत्त्यां आला देख लो, शो खातर है ना, पत्त्यां समेत तोड़ लेवे हैं। तो भाई मैंने चूल्हे पर रख रख्या है इब गाजर पाक बनना, और दूध में 2.5 किलो गाजर कद्दूकस करी और डाल दी। और इब यो घुमाण मतलब संभालना ज़्यादा ज़रूरी है। इब न्यू मान लो इसके आगे 2.5-3 घंटे तो आराम से बैठना, बांदर आ लिए हैं, बांदरां दर्शन दे दिया, हम भी आ रहे हाँ। चारों तरफ आगे भाई, और मैं डर भी गई सच में। एक बताया ना, एक काकी ने रुक्का मारा, फिर एक बाहण ने रुक्का मारा, ये बांदर आ लिए। छात पे हम दिखे थे ना, कोई छात पे अपना लाग रही है गाजर पाक काढ़न। फिर मैंने गद्दे भाई घाम लाण ते इधर राखे थे और ये दो तीन कपड़े तह करे थे, इतने में दूसरी तरफ बंदर आ गए। फिर मैं गाजर पाक धोरै जाके बैठी और भाई ये रजाई सारे मतलब न्यू मान लो ल्या के ऊपर डाल दिए। और फिर मैं एक व्लॉग बनाऊँ थी, व्लॉग तो छोटा सा बन पाया, तो भाई वो शेयर करण लाग रही हूँ साथ में। तो भाई मैं न्यू बताऊँ थी, गाजर पाक शुरू कर रख्या, बांदरां ने जीना हराम कर रख्या, जीण नहीं दे रहे हैं बांदर भी। और वे जब आके बैठ जाएं, सच में मेरा इतना जी दुखी हो जा है। छात पर गाजर पाक काढ़ना भी है ना, न्यू मान लो एक जंग जीतन के समान है। और गाजर पाक ने संभालते संभालते अपना काम कर रही थी और बेटी भी साथ दे रही थी। भाई देखो वाहे बात है, अकेली जब छत पर जाऊँ तो बांदर वाहे बात है, कै तो कपड़्यां का नुकसान होवे। और भाई देखो गाजर पाक तो खर गरम है, ना छेड़े हैं, लेकिन फिर भी मान लो कुछ तोड़े हैं, डाले हैं कुछ इधर उधर, तो हो सके गाजर पाक में पड़ जाता। तो भाई केयर दोनों जगह चाहिए थी, कपड़्यां के धोरै भी और इनके धोरै, गाजर पाक धोरै। जब बांदर आते दिखे थे ना, कोई ना कोई रुक्का मार देवे थी, चाहे कोई काकी रुक्का मारो, चाहे कोई बाहण। और भाई जब है ना अपना अलर्ट हो जाते, बेटियां ने बुला लेती। इब नीचे बेटी पढ़न लाग रही थी उस टाइम, और भाई वह वही बात है, काम बहुत सारे हो ज्यां घर में करण आळा नै। तो इब मैं गाजर पाक कै आगै बैठी तो बेटी नै भी जैसे मशीन चलाई पाणी डाल के, तो कई काम न्यू लाग रहे थे हम, काल हो जाएगा सारा काम। फिर मैं दिखाऊँ थी कि यो नारियल है, नारियल का खोपरा कह्या करें ना, नारियल मतलब पाणी, जो नारियल पाणी का वो है ना नारियल, यो वो नारियल है। तो भाई उसमें तै पाणी मैं निकाल के छाण के पिया करती ताकि यो जूठा नहीं हो। अर इसमें अगर मान लो मलाई होती ना, तो वा चम्मच तै निकाल के कटोरी में जब खाया करती। तो इस तरह ये सूखे नारियल मैं घाम में धर देती और फिर भाई ये सूख जाते, फिर इनकी आग बहुत बढ़िया बळ्या करती। और मैं ये आधा कट्टा सारा भर रही हूँ, या एक खुशखबरी दूँ थी सबनै, मैं कहा ना, फ्री का ईंधन जोड़ रही हूँ मैं। मतलब मन्नै हंसी भी आवै और आज मेरी तबीयत डाउन हो रही है, कल की ये सारी वीडियोज़ हैं। तो भाई वो जो नारियल का खोपरा है ना, मतलब जो ये नारियल पिए थे मैंने पाणी, तो बीमार थी जब, तो मैं ये सारे कट्ठे करया करती, ये धूप में सुखा लेती। मेरे हस्बैंड आते जब मैं इन्हें कट्टे में डाल के धर देती, वह चले जाते ड्यूटी पे, फिर डाल देती इसमें धूप में और फिर ठा के धर देती। मेरी माँ वाली बात है, बेशक बीमार थी, टेक्या तेरे ते भी नहीं गया। हाँ, सच्चाई है भाई, मेरा है ना, मतलब थोड़ी न्यू हो जाया करे, थोड़ी सी हिम्मत होते ही कि मैं अपना काम कर लूँ, अपना काम कर लूँ। तो भाई ये नारियल के जो ये सूखे हैं ना नारियल के खोपरे, तो भाई एक बार लगा देना, न्यू मान लो एक नारियल में है ना एक डेगची पाणी ताता, गारंटी जिसी बात है, बढ़िया ताता हो जाए पाणी। तो भाई न्यू बताओ यो फायदा करया के नुकसान करया? मेरे हस्बैंड कह रहे थे जरूरी था तन्नै यो खामखा का वो करना, ईंधन रह्या, ईंधन रह्या। और आज मैं सच्चाई बताऊं तो ईंधन केवल दो वह रह रहे थे मोटे लाकड़, और वह मैंने लगा दिए चूल्हे में गाजर पाक काढ़ण खातर। और जो पतली पतली लाकड़ी थी वह रोटी पोण में और उसमें खर्च हो ली, मतलब खत्म हो ली लाकड़ी। खेत में तै ल्याणी यार, मेरे हस्बैंड इब ल्याते नहीं। और पहले न्यू कहते, पहले इन्नै तो बाल ले, मैं न्यू कहती ना ल्याओ, मैं लेके आऊँगी, तो बोले इन्नै तो बाल ले। तो उन मैं कह रही थी कल, मका हो लिए खत्म, इब तो लाकड़ी सारी ए खत्म हो ली, इब तो ले आओ। और वो तो परमात्मा की दया तै मैं थोड़े भाई गोसे धर रही हूँ घर में ल्याके उपले, मान लो मजबूरी हो जा, बाई चांस सिलेंडर खत्म हो जा, ना भी भरा जा दूसरा, तो इमरजेंसी में काम आ जा। फिर भाई मैं बेटी बिठा दी मन्नै चूल्हे धोरै, मका बेटा 10 मिनट बैठ जा, कदे बांदर आ जा। भाई यूं तो वा ना छेड़ै, गरम चीज़ नै तो ना छेड़ै, लेकिन मान लो कुछ फेंक दिया, तोड़ के बगा दिया तो नुकसान हो जाएगा, क्योंकि उनकी आदत है भाई कुछ ना कुछ फेंकणा। और भाई फिर मैं रजाइयाँ की तह करनी थी मन्नै, और फिर ये कपड़े तह करण लागी। पहले मैं मका ला आड़े की आड़े तह कर ले चालूँ, और फिर धूप में है ना सारे कपड़े गर्म हो रहे भाई, मज़ा आया सच में घणे दिन बाद। तो भाई पिछले साल, पिछले 2 साल तक तो मैं बीमार थी, धूप में कदे कपड़े इतने सुखाए ना गए। न्यू मान लो अगर सुखाने होते तो भाई घर के अंदर है, गेट धोरै खाट डाल के उस पर कपड़े डाल्या करती और उड़ै अपने बैठ जाया करती, अपना काम कर लेती, बैठी बैठी साग सब्जी काट लेती। तो इब स्पेशल न्यू मान लो काल इतना तेज घाम लिकड़्या, म्हारे पड़ोसी तो हंसी कर रहे थे, बोले तन्नै सारा ए घाम लूट लिया। मैं कहा मन्नै के लूट लिया, मैं तम लूट ल्यो। तो हंसी मजाक न्यू चलता रहे भाई। तो डबल बेड के दोनों गद्दे डाल दिए थे मन्नै, वे डल रहे, और एक यो दीवान का गद्दा था, तो भाई सिंगल बेड का गद्दा वो डाल राख्या था। सोफे की गद्दियाँ घाम लगवा दिया उनके, सारे कपड़े जो नीचे सूखने डाल राखे थे, 2-3 दिन तक सूखे ही ना थे, उन सारा का घाम लगा के तह करके रख दिए। फिर मैं आगी, देख्या तो बहुत सारे बांदर आ रहे। फिर यो चीनी डाल दी है भाई, क्योंकि इब यो तैयार हो गया था गाजर पाक, और इसमें चीनी डालने के बाद थोड़ी सी मेहनत और रहगी बाकी। तो भाई हाथ इतने दुखण लागे थे मेरे, बस पूछो ना। आज मेरा है ना तबीयत इतनी डाउन हो रही है, बस पूछो ना, कती हद तै ज़्यादा तबीयत डाउन हो रही है आज मेरी। और इब हिम्मत सी हुई है तो मखा ला मैं इब कर दियो। और वैसे भी सुबह सुबह काम हो जाए, मेरे हस्बैंड के लिए सुबह रोटी बनाई, चाय पानी बनाया, उस समय गया दिन। फिर भी गाजर पाक की कढ़ाई तार के और इस तरह देखो पानी का छिट्टा चारों तरफ का देना होया करे। बड्डी कढ़ाई थी ना, तो एक तरह तेजी तै करना पड़ गया। और भाई बांदर आ रहे थे चारों तरफ, मैं डर भी रही थी, मैं कदे आड़ै मेरे सिर पर ना बैठ जा। डर लागे भाई सच में, बांदरां ने घणे पाड़ राखे हैं। यो गा कुत्ते का काढ़ दिया पहले। और भाई ईब न्यू है टिफिनां में डाल कर रख दूंगी इन्हें। और भाई अपना न्यू है बालक खा लेंगे जी भर के, और कोई मेहमान आओगा भाई उसने खिला देंगे, न्यू है। और फेर भी गाजर पाक लिकड़े पीछे मन्ने सोची गैस चूल्हे आगे बैठ गई तो यो भी कर ल्यूँ। फेर मन्ने आलू शिमला मिर्च की सब्जी वो कर दी, छोंक दी थी कढ़ाई में। तो जो लोहे की कढ़ाई छोटी है ना मेरी, उसमें छोंक दी थी सब्जी। और देखो कितना प्यारा कलर आ रहा है, बहुत बढ़िया स्वादिष्ट सब्जी तैयार होगी थी चूल्हे पे। और फेर बना दी रोटी, साथ में नूणी घी, और मज़ा आ गया सारयां ने। वीडियो अच्छी लगे तो लाइक कर दियो, सब्सक्राइब कर दियो, शेयर कर दियो। आप सभी का बहुत बहुत धन्यवाद। परमात्मा आप सब ने हमेशा ठीक ठाक राखे और हम सब भी ठीक ठाक रहे रहें। जिंदगी परमात्मा ने दी है, तो हंसते मुस्कुराते बिताओ और हमेशा खुश रहो। Be happy always.